presented by MRS Music. सुना हो बाबा तोरा देव घर में हो कोना के अइबो सुना हो बाबा तोरा देव घर में। अभी आप सुन रहे हैं सौली चौक पाली से MRS म्यूजिक की शानदार प्रस्तुति। कैसन समैया देखा देला हो कबन गलती के ऐसन सजा देला हो बाबा कैसन समैया देखा देला हो कबन गलती के ऐसन सजा देला हो बाबा जिंदगी कटैया रे डर में कोना के अइबो सुना हो बाबा तोरा देव घर में हो कोना के अइबो सुना हो बाबा तोरा देव घर में। अभी आप सुन रहे हैं सौली चौक पाली से MRS म्यूजिक की शानदार प्रस्तुति। तोरा बाबा खाली पीबै छ भंगिया के गोला बाबा हो बाबा राजेश रोशन कहै छ हो तोरा बाबा खाली पीबै छ भंगिया के गोला बाबा।